विठ्ठल बालचंद चव्हाण एर पोतो, हा, म्हणजे दादा। हा। आणि मालूबाई विठ्ठल चव्हाण ई दादी। दादी। बरोबर? हा। एनो एक आनंदेर दन महाराज आज। खुशी माई। हा। आणि वनूर साथ साथ हमार विक्की भिया, एनूर बेटा आणि रोशनी बाई। हा। आज आनंदेर दन छ की हमार छोरा वियो करतानी। हा, बरी। का केरच? हा। से सर्वा गिरवा से हेगो। हा। अब से सर्वा गिरवा वेगो। वा, वा, वा। आणि ये माहिती अब पिसारा वाळे कसं बेसगो जातस। हाव। लाव चु लोड मतलब। हाव रे, घणे दचो। खाकरे माई झच मरा। हा। हाव। अब एर परदे माईन आपण जायेर छ, आपकू काय वचन काय नाही गो। हाव नी। कारण संत के, हा, मज पामराशी काय थोरपणा। पै चव्हाण पै बरी। मुरली भाऊ, हाव रे। तुम्हार माहिती करा केरो। हा। याडी भेने सेन केरो। हा। मग काय घणो मोठो भजन्या छेनी ना? हा, हा। हा। मागन तुंगन भजन बोलाळो भजन्या। हाव नी। मागे तुंगे भजन बोलाळो महाराज। मग काय घणो विद्वान छेनी। हा, हा। मन एक यूं यूं हात हलान बोलू करू छु। हा, मुंडी हलाव करू छु, लोक बोलायला लगे। हा, बराबर छे। का की आबा भजन शिको छु। हा। तरी, हा, तुम्हारा प्रेमे आगत। हा, बरी। हमें आता ध्यान के दे बरे भाइयो। वा, वा, वा। हो काही टाइम लेर छीचा। हा, हा। आधे तासे टाइम काही टाइम छ महाराज। हा, बनी। 10:15 वाजे, 10:45 बंद करणार। हा। म्हणजे आपणे पहिले। बराबर। हा, हानू काही छे मन आत्रा वत्रा वसो काही छे, तुम्हारा, हा, आगत बंद करू। सेवालाल भगवान की जय। सती समददा की जय। देव चले वसंतराव नाईक की जय। तपे श्री रामराव महाराज की जय। ईश्वर श्याम भगवान की जय। लक्ष्मण चैतन्य बापू की जय। गुरुदेव तुकाराम महाराज की जय। आजो, आजो भाया बोराती आजो। हा। हे वाजायो एक। आजो, आजो दयाळू भजने मा आजो। हा। हे वाजायो एक। सुखे दुखेरी गोरुरी खबर लेलो। ए वाजायो एक। तारे गावण्यारी आतानी लाज बचाओ। हा। ए वाजायो एक। तारे नामेती विठू तू कारी। हा, भिंगरी। ए वाजायो। हा, बंजारा समाजेम सेती मोठो संत, सेती बुलंदी आवाज कही जावत प्यारे भाइयो, सेती मोठो संत जर कही जाव, सेती मोठो साधू जर कदी विय, सेती मोठो भगवान जर कदी विय, संत शिरोमणी सेवा भाया। मारा आवाज कळरोच काय सेन? भया, बास कमी कर थोडा। आवाज कळीचा, हा। कळणो, टाटकळ आवाज समजे माणूस। मारो शब्द, हा, म्हणजे मारो आवाज लोकून कळणो। हा, बा। वसो कर, म्हणजे मो धिंगड गांग कोनी। हा, हा। मारी वात कळणो खाली। बराबर। असो, हा, बा। वसो संत बंजारा समाजेम जन्मेन आयो। आयो रे, आयो। म कनाई गणपतीन रामेन भामेन ध्यान करून, रामेन रखुमेन ध्यान करून। हा, बनी। का ज्या कुळी जन्म घ्यावे, त्या कुळाचा उद्धार करावे। सेवा भायार कुळे जन्मेन आयचा, हा। गणनायक उच वेगो, आपणो भगवान उच, आपणो साधू उच। हा, बरे। किती गरज छेनी। हा, हा। करता प्यारे भाइयो, हा। एक एक शब्दे माई ध्यान करा। केना? सेवा भाया। सेवा भायान। हा, वा। आपणे भाव गणनायक जोगो। हा, वा। आणि वन ध्यान करतानी, हा। मुद्दे जायरच। हा। मारो प्रोग्राम असो रच महाराज। हा। पाचवीर कार्यक्रम पाचवीन या रही चाय। बराबर नी। हा। हा। तेरवीर कार्यक्रम तेरवीन या रही चाय। घर भणीर कार्यक्रम ओर या रही चाय। हा, बराबर छे नी। ओन कच भजन। हा। हा? बराबर। पाचवीर सिरको रेणो। हा। पाचवी म्हणजे पाचवी काही किदे भाई। काही किदे। ई जीवात्मा जे बाळार घरे माई आत आयो। आयो, आयो। ये नगरी माई दादा कना, पोते कनी, बापे कना आयो, बापे कनी आज जन्म उदर वेगो। हा। ये समाजे माई छोरा आयो। आयो, आयो। ई छोरा कतेती आयो? कतेती आयो? काही कारण? हा। कतेती आयो? हा। एन भगवान लायो कु? कु लायो? हाई मन जसं भगवान बुद्धी वसं बोलन जावं। बराबर, बराबर। का? हा। जेर करता आयचा उचावच महाराज। हा। हा? हा। आणि एक शब्दाने सेवा भायान ध्यान करा। हा। का? हा। सारी काई संत वेगे। मुरली भाऊ। हाव रे। म्हणजे बरकारो छु। हा। तमार माहिती करता केदर। हाव नी। हा, ध्यान देन सांभळो कहा। हा। म पहिलेच केदनो। हा। म काई घणो विद्वान छेनी। छेनी, छेनी। म काई घणो पंडित छेनी। हा, हा। मन काई घणो काई आयेनी। हा, हा। पण कोईतरी भगवान समाज भलारो कन लार लार चालरो छु। बराबर छे नी। हा महाराज, म आबेती भजन बोलरो छु। हा। 3च वर्ष वेरे, तमार माहिती करता केदर। हा। मन घणे दन कोनती वे। कोनी नी। पच, हा। म्हणजे बरकारो छु। हा। कसे सारू? पिसा सारू। ए। बना पिसार कता आहे। अरे महाराज लोक पुरे पिसा सारू डगरे एंडो संत। सदेर बोल। अरे बना बोलेर आयन चावचो वनकच महाराज। दिलदार। अतरा गंधुरी द्यावच काय समज दादा। म्हणजे बरकारो छु कसे सारू? फक्त पिसा सारू। उजी कतरी गोळा कू। लोक घणे मारच झोके तिर। हा, मारे नी हो। हा, का? मारे तरी आपण घर जान थोडा खेळाच आपल्याला मारे करतानी। तार विये ढेर सासरवाडी, हम नवीन छा। हा। जिती जरा हमार बोलणं। तमार खावडो कडान ले जाऊन समाज। करा ना। सेवाभाया ध्यान करा आणि मध्यम कार्यक्रम सुरुवात करा बरे भाईयो। धन धन भाटा घोरायवाळो। ए धन धन भाटा घोरायवाळो। धन धन भाटा घोरायवाळो। धन धन भाटा घोरायवाळो। आओ। धन धन भाटा घोरायवाळो। वा। आजो रे गावडी चरायवाळो। खोटो आजो रे गावडी चरायवाळो। अरे वा। ए सेवा भाया। आजो रे। तार बिना वाली कोई छेनी। छेनी रे, छेनी। हा? छेनी। कोई छेनी। हा, हा। करन तोन आणू लागस। आणू लागस। हे भगवान। हाओ। आजो। आजो। म प्रत्येक वणा कूछू महाराज। हाव रे। हा? हा। ए समाजमा आपणेन देव दुसरो छेनी। छेनी, छेनी। ए समाजम साधू दुसरो छेनी। छेनी रे। ए समाजम संत वर्ष दुसरो छेनी। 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 हाव। करतानी, हा, वन हाक मारे महाराज। हा। कहा? कडेर कणदोरी तोडतानी 14 वर्षेर छोरा मुंडेती वाया मांगच। बराबर। कडेर कणदोरी तोडतानी समाजम छोडन चले वजन संत रामराव बुके जावच, वो से संत चले गे। चले गे रे। कुण वाली छ आपणो? कोई छेनी। कारण झोकेती रा। हा। हा, मोठपण करेन जमेनी। जमेनी, जमेनी। चार दनेर जीवने माई। हा। हा? बराबर नी। दी दनेर जीवने माई। हा। मोठपण करेन जमेनी। जमेनी रे। झोकेती रेन चले जाणू लागच। हा। आणि झोकेती भजन बोलन जायत परे भाईयो। हा। हा, हा, करा ना। हा। धन धन भाटा घोरायवाळो, अरे रे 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 रे। भीमारे घरवू तो जलम लीधो। वा भाई बोल। वा वा। गोर माटीरो तू उद्धार कीधो। ए वा वा वा। धुडेरो सिरा करायवाळो, धन धन भाटा घोरायवाळो। भीमारे घर जलम लीधो कस। सेवा भाया। लीधो रे। गोरमाटी माई। हा। सोपा छेनी। छेनी। हा? आपण असे समाजम जन्मेन आयेचा। हा रे। जे मरो वेतरू जीवतो कीदो कान कच। हा। बरोबर छ? कीदो नी। जे नरेर नारी बणायो, हा। वो खानदान गोरमाटी आपण सोपा छेनी। बराबर। हा। हा बा। चैतन्य बापू सरीक संत चले गे। हा। रामराव बापू सरीक संत चले गे। हा रे। बरोबर छ? हा। हमारे आत्मार आपण एरकन असे काही संत चले गे बरे भाईयो। योगानंद बाबा सरीक संत वेन चले गे। एकच मूर्ती छ, योगानंद बाबा जीवते भगवान कधी छ। हा। वो गोरमाटी आपण ओमाई आमेले छा। छ, छ, छ। हा। बराबर। करतानी, हा, घणो काही टाइम ओन जास्त ओनी ध्यान कोनी करे रे। हा, हा। एक शब्द माई, हा, छोरा विठ्ठल तोन करच ध्यान। वा, वा। अन बेस भाया ए भजन म। वा, वा, वा। ए धन धन भाटा घोराय। भाई वा, भाई वा। आओ, गत कस वेगी? ध्यान देन, याडियो ध्यान दे री छे, हा। ध्यान वर पर जाय दे। ध्यान वर पर जाय नी महाराज राव। चिडी चप सुई जर पडी गी तो आटा जाओ। का? हा। हम कर्नाटकेम भजन गे। गे। एक डाव माऊली। बराबर। आप कर्नाटकेम लबाडी कोनी। हा। दी बाई परती र न हम दी महाराज वरती र। चार चार महाराज बस कर्नाटकी। ओवडी। हा। ओवडी भारती बाई न एक सावित्रा करन र। हा। सावित्रा न दुसरे एक र। म्हणजे दी बाई र न हम एक न एक महाराज र। हा, बाई काय आवाज आती तो तांडेमा एक बी मनक्या न रे आला, पण आधे सुतेच घर। बाईन देखेन ज्यादा आवाज सळो। गबरे, काही मत का। हा। पच, हा। आमा चार महाराज कार्यक्रम चालगो। हा। दी बाई परती, हा। आणि हम दी महाराज वरती। वरती। अब 8 दी कार्यक्रम भिडगो। हा। 2 वाजगे। 2 वाजगे। 3 वाजगे। हा बा, परभातीर 4 वाजगे। आणि 4 वाजे ना। केरी केनी मेळ लागरो कोनी चारी महाराज। एक डोकरा काय किदो? हा। आवडी लकडी लिदो हातेम। काने आवडी लकडी लेन डोकरा टेबल चारी वडीन हिंडरो। आणि धोतीर खोळच राहत, एवढी ती भर, हा। आणि एवढी ती भर। म एन को मुर्दी कसं रे मको? हा। मग घबऱ्या गो। हा। डोकरा केला दादा। हा। मग तू लकडी तार हातेम छ आडो जाडो, मग एवढी भरीची मार कळतो, लपको कर रोज, एवढी, हा। भरीची कळतो, काय वाच मको। हा। जर मन डोकरा काय को? हा। बेटा। हा, तू लोड मत ला कला। तू चालेत कला। तान चालेत कला को, तोन काय करू नी मग। लकडी ती मारू नी काय नी। तार चालेत। तार चालेत कला गो, परभातीर सांजेर 6 ती, तो परभातीर 4 वाजगेच कला गो। तमेन बलाय तो कोण धुंडरो छो साळो। तमार केरीच कोनी कळो कला गो, तमेन काय कोनी केळो, पण तमेन बलाय वाळेन धुंडरो छू कला गो मग। तम इशे काई छ न बोल रे छो काई छो कोण। येन धुंडाळो छू। कारण हा। बराबर नी? बलावा न धुंडी जाय बा। बलाय वाळेन धुंडच, भंद्या वाळेन धुंडी नी। जू कार्यक्रम करू जाडियो। येनून कुण बलाय वोन धुंडच। मन काय लेणो देणो, मार मार कार्यक्रम हन करू, किसवार कोई लोक केळू। हा। रातेर छोरा वेत्तो। आछो बोलो। मस्त बोलो बा। नी तो बलाय वाळेन धुंडन वर कंदी पिसा ले रे लोक। हा, घणो सुंग्यो रो। तू जास्त मत बोल रे। तो नी रे, तोन लेणो मा छोल चालन। तू लोड मत लो। हा। कसं होतं? हा। मग नवीन जीवच मारो, नवीन हे सुईत मारो, हे सुईत बोल रो। हा, मग तोन जरा खांडी सडप सुडपान ले जायचं, मजबूत बनी। कारण, हा। हो काय टाइम लेवा कोनी? हा। आणि विषय समजावा। हा। बरोबर छ? हा। मुरली भाऊ। हा रे। छोरा आयो। हा। छोरा आयो। भगवान पाच तत्व बनातानी एक धुळेरो घडिया बणा नाको। हा। एक घडिया बनायो। बनायो नी। धुळेरो। बनायो। जे आपणो नरदेह छ। हा। आणि बनातानी एम जीवात्मा नाको। नाको। एमाई। एमाई नाको। हा? हा। ई जीवात्मा नाको बता भी जीवात्मा बनायो कु? कोण? आणि बनायर नंतर एम जीवात्मा लायो कु? लायो कोण? बताओ नी, बता, तमेन पिसा देन बलाय छानी बताय सरू। 11 वाजगे नी, बताओ तो करा। ए, मन का तू, काय मत का? हा। इरा करा आपत लाईस गबरा। आपत कशाने लावत, मग तोनच केरो तुनी। का केरच? हा। म्हणजे बरोबर छ कोनी बा? हा, बरोबर। ई छोरा आयोच। हा बा। सारी समाज छ बरे भाईयो। हा, पुरो समाज आहे। ये सारी लोकून 3.5 हातेरो भगवान घडो। हा। फक्त 3.5 हातेरो। 3.5 रांग भराय नी। चार छेनी। हा, हा। आणि तीन बी छेनी। छेनी। बरोबर छ? हा। हा। पछी 3.5 हातेरो काही कारण घडो ये बा? हा। ये पाचवी निमित्ते वात विषय निकळे। बराबर छ। येर कारण काही बा। हा। ए मा आपले मन जत्रा बोलता असो बतान जावळ पेरे भाईयो। हा। कहा मत पामराशी काय थोरपणा। हा, पायीची वान पायी अन पायीची वान पायी बरी। अरे वा। करतानी? हा बा। एकच पेरे भाईयो। हा बा। ये हमारे भजने बदल। हा। लाजर हानु लिस्ट मोठी मोठी लाजर हानु उरबारी आवाज। हा। मालताबाई विठ्ठल चव्हाण दादी येनु समुती 101 रुपया। राजू गोविंद महाराज चव्हाण, हमार प्रेमी गोविंद महाराज समुती 51 रुपया। हरिभक्त पारायण गोविंद महाराज येनु समुती पुन्हा 21 रुपया। अजय विजय चव्हाण 21 रुपया। स्वप्नील विजय चव्हाण 21 रुपया। शुभम राजू चव्हाण 21 रुपया। शिल्पा राम चव्हाण 51 रुपया। संजय धर्मा राठोड 51 रुपया। रेणुकाबाई गोविंद चव्हाण, रेणुकाबाई गोविंद महाराज, हा, ये चव्हाण येनु समुती 51 रुपया। अरुणा राजू चव्हाण 51 रुपया। प्रकाश चव्हाण झिलकरी जोडीनं 51 रुपया। विकास तुकाराम जाधव 51 रुपया आणि विद्याबाई विकास जाधव येनु समुती 51 रुपया आशीर्वाद देना, सेवा आशीर्वाद। उनोर साथ साथ हमार, हा, प्रदीप, हा, प्रदीप यूट्यूब चैनल, हमार संत बापू टीवी कोनी? हा। एक हमार, तमार एरिया मा कोनी, देशेम भी नामांकित यूट्यूब चैनल छ। बराबर। हा, काही काही भजनान भार फेक दिनो। हा, गाण्यान फेक देख रे, मुंडो कतरा तिको दलच साळो वरो। वन कसं काय करू तू? हा, नी, साळो लागच नी। मारो साळो लागच, तार थोडी लागच। मारो ही साळो साळो। कारण हमार प्रदीप भाऊ सामुती, हा, की सासी जबरदस्त है ना, हा, लाइक करो, हा, सब्सक्राइब करो, सब्सक्राइब करो, लाइक करो, हा, सब्सक्राइब करो। अन घंटीन हलाओ। ए। वो काही घंटी दबायर थी नी क्या? घंटीन हलाओ, सदो बोल। हा, घंटी दबाओ। हा। हा। बेल आयकॉन दबाओ, क्यों बेल आयकॉन दबाओ। हनु काय हो, मन आय नी अतरा बरो इंग्लिश। का की आपणे समाजेरो छोरा छ, ये रांग जाणू भाई सामुती 101 रुपया आशीर्वाद देना, सेवा आशीर्वाद। सती सामदार आशीर्वाद। हा। करतानी। काय के? काई माळी लगायो रे बा, बगीचा फुलेरो, फुलेरो रे, फुलेरो। काई माळी लगायो रे बा, बगीचा। माळी लगायो रे बाग। बगीचा फुलेरो। हा, याडियो। वा, वा। पर माहिती करता के जाऊ। हा भाई। हा, ये माई कोई केरी छे? ये माई कोई केरी छे? हा, हा। का केरो छु? वा, वा। मन अनुभवेरी वात जास्त कूचू। हा, वा। मना बरका बरका नाबर म प्रदीप भाऊन वतायो। हा, चालेल। म प्रदीप भाऊन वतायो अंगाडी। हा। आबाल। म बरका बरकान काई कीदो? हावनी। ये नरडेन सूज आवगी मारे। हावनी। यात। उभो कागला चेरागो तरी पिसार लालचेम साळो भजन कोनी छोडो। वर करता कोनी। हा। कागला छेनी। हा। आणि सूज आवगी, सत्य वात। हा। ये तीन मन दवाखानेम लेगे। लेगे, लेगे। आणि जाता हम दिटे महाराज। हा। तो डॉक्टर केलागो मन, हा। महाराज केलागो, 2 महिना भजन बंद कर। बंद कर केलागो। बंद कर केलागो, नाही तो ऑपरेशन करू लागी। हा। अतरा कार्यक्रम कीदो म। बराबर छेनी। वर नंतर ये 15 दन बेसगो। हा। घर बेसगो। हावनी। आणि एक कर्नाटकेर तारीख आई। आई। अब कर्नाटकेम लोक 30,000, 25,000 रुपया दच। दच, दच, दच। वो लोक केतने, म 30,000 के, वो लोक केतने महाराज 28,000 रुपया ल केला। हा। 28,000। ल। आम सुतो हेरो। हा। अन म केलागो, हावनी। मन काई जमेनी मको, मारा गळो गिळो मन डॉक्टर दे मेरे 2 महिना बंद कर करता नी। हावनी। तो महाराज म आणो वेनी मको मारो। वेनी, वेनी। मार घरेवाळ बेटी वेरी कन। हा। मार महाराजणी। महाराजणी घणो हुशार। मार कन बेटी वेरी। हाव। अन मन कहू। काई कहू? म फोनेम बोल रो पण आवाज र। हावनी। मको मन आणो वेनी। हा, हा। जन मन कु केरियु। हाव। आप देखो। हा। ई घरेवाळ म्हणजे या आपणो कोण जग केरो छु, हा? मुद्दो काई जगो। हा। मन कु का? हा। ने, हा। 28,000 देरे छेनी मांदी, हा, ले निकलागो। येन मांदी केरी। आवडा बोले मन क्या मांदी। तू मार वर आडरो छी। हा। का? कु कहू? हा। लेलनी। लेलनी मांदी, हाण्या हाण्या बोल्यानी मांदी, आणि लियानी करण क। लियानी केलागो। हा। जन विचार किदो आम। हा। आपणो कोई छे। कोई छे। हा। सासी छेनी। पैसा लोभी सारी दुनिया। हा बा। मतलब यार छ। हावनी। हा, हा। हा। कहा? हा। काई माळी लगायो रे बाग बगीचा फुलेरो। हा। ई बगीचा छ। हा बा। ये घरे माई बगीचा लगा नाको। हा। बापेरो, दादारो, हा बा। दादीरो, हा। अन याडीरो। हा बा। हम एक फूल ओम खिलोच, हा। जाप छोरा ह्यो जको। बराबर। एक फूल तयार वेगो महाराज। वेगो, वेगो। अब येर वाटचाल देखा, वाटचाल। देखे रो। करण विठ्ठल चव्हाण दादा 51 रुपया, शुभम राजू चव्हाण 51 रुपया, निलेश राजू चव्हाण 51 रुपया आणि बेबीबाई मुरली राठोड कवठा हमार बाई सामुती 51 रुपया आशीर्वाद, धन्यवाद, सेवा आशीर्वाद। सती सामोदर काय देखलो। हा। करा ना? हा। काई माळी लगायो रे बगीचा फुलेरो रे फुलेरो। हा। काई माळी लगायो रे बगीचा फुलेरो। ए मांगे तुंगे माळे पाचरवान। भाडेती दिनो भाडेती। हावा। आपणो काई छेनी। काई छेनी। वधार लाय। हावा। मांगन लाय। वा, वा, वा। कोई केरी छे। हा, छेनी रे। छोरा बिला तो वरो छेनी मांगन लायच। वा, वा, वा। भगवान दिनो, भगवान। दिनो छे। हा, काई माळी लगायो रे बगीचा फुलेरो रे फुलेरो। अरे। काई माळी लगायो रे बगीचा फुलेरो। हा। करताय मेरे भाईयो का केरच? हा। अबे म अलग अलग देवता का मेलेच? म्हणजे मार लाईनी सर मार जे वाची मा मेलो जको। हा बा। सारी काही घडेर नंतर, हा। सारी काही घडेर नंतर, हा बा। असे बगीचा बनायो। बनायो, बनायो। अब तमार माहिती करता के जाऊं। हा। मन आसो कार्यक्रम मार वेज नी मारा। हा, हा, पेलो टाइम चालू रो, मस्त ठीक चा, आसो चावस। हा बा। मार यूट्यूब देखो तम। हा बा। मन आसो कार्यक्रम जमेनी। जमेनी, जमेनी। मन आज बांध नाकी जो हेगो। हा। म्हणजे लारती आत होबरे लारती फरतुई आहे नी। हा, हा। लार हाई बाकडा लगा मेलेच। हा। पड जाय करन धाक लागरो। हा। कारण मन कसं होतं, मार माईक छुटले आणि मन पब्लिक एम फरेर सवय। हा। कड बांधन। बराबर। जन मन इंटरेस्ट आव। हावनी। हा, हा। हा। पण आव वात कशी वेगळीच? हावनी। आव काय कर? कधी कधी बंधन छ महाराज। जालना जिल्हाची। जालना जिल्हा बिल्हा काई छे? हा, हा। हा, बकळ जिल्हा देखले माझी। हानु काई छे? पण आबू म बंधागो। हा। मग आता हुबरेन जागची काय कर्या? काय कर्या? का? हा। करण? हा, हा। काय गो? काई छेनी। चाले नी? हा, थोडं। हा, हा, सबत चलाच इठाची। हा। काय करू आप जायचं? हा। कारण वटेन रे भाईयो, हा रे। असो वेगो, हा। बगीचा बनाय महाराज। हा बा। सुंदर आणि एक फुलात दिनोच। हा। हा, करतानी। हा। एक याडीन आनंद। हा। एक दादान आनंद। हावनी। एक दादीन आनंद, बेटान आनंद, काका सारी आनंद वेगो। वेगो। का जन हमार छोरार दादा कोईतरी केरतो, हमार विठ्ठल भिया भार बोल रोजन केरतो। हा। महाराज कलागो, 1.5 लाख, 1.5 लाख रुपया खर्च वेगो कलागो। का, हा। देखो हुस केणु महाराज। बराबर छे। जोक छेनी हो। दादा घणो हुशी। लबाडी छेनी नी, अतरा हुस कोई करच काई। कोई करेनी। आज लाख 1.5 लाख खर्च करून मी जोक छेनी एक पोते करता। हा। अतरा आनंद देरो त्यांचं करता नी। हा बा। आजेरो दन कोनी मळो ए सातळो। ए आजेरो दन कोनी मळो ए सातळो। वाह। आजेरो दन कोनी मळे सातळो, पगला झळके रमझमा। वाह, वाह। आजेर दन मळेनी। ए, सवार। हा। एक याडी म्हणून सारी आनंद वेगो महाराज। वेगो, वेगो, वेगो। ये नगरीवाळ सारी गोळा वेगे। हाओ। एक बेटा है करतानी। देख नी। कहा? हा बे। प्यारे भाइयो। वाह। हा। चा काई घोळ किदो री माई? हा, चा रे ती घोळ म्हणजे। टाइम कमी रे। हा। रेलिंग चा दे पर चल भी चले जाओ। खुशी चव्हाण। हा, खुशी चव्हाण। खुशी चव्हाण आणि विकी चव्हाण। छोरी झी की राई मोठ। हा। ये बाळार भेन। ई भेन समजा, हा। हा। अच्छा, एनु सामुती 101 रुपयार आशीर्वाद, धन्यवाद, सेवाभायार आशीर्वाद। हा। सती सामंत हात वर बेटी, मस्त यूट्यूब देखो जायस। हा, मस्त उच्च तरी बेसो। बेस। हा। बसा राहून परती बसा। करतानी का केरच? प्यारे भाईयो, एकच केर कल्पनाच। वा, वा, वा। आजेरो दन कोनी मळे सातळो, पगला झळके रमझमा। एक आनंदेर दन छ महाराज। वा, वा, वा। हा, एक आनंदेर दन छ। हाव, छ रे। सेवाभायान लायक करता याडी आणि बापेन 12 वर्ष तप करे पडिया। हावनी, हावनी। मालम छ? वा, वा, वा। हा। हाव। भीमा नायकेर बाप जयरामजी नायक चव्हाण 12 वर्ष तप करे पडिया। आई, आई। मालम छ? हाव। तो लोक तो भीमा नायकच केरे बी। देख नी। ओर बापेन 12 वर्ष तप करे पडिया। वा। जन भीमा नायक जन्मतो। हाव। हा। हावनी। आपण तो असं तप करेन लगाय बी कोनी। काई गरजच कोनी। देना को। आनंदी आनंद वेगो। वेग नी। करतानी प्यारे भाई कहा। हा। हा, आजेरो दन कोनी मळे। वाह भाई वाह, भाई वाह। हरिभक्त गोविंद महाराज राजू चव्हाण। ओनु सामुती 51 रुपया आशीर्वाद, धन्यवाद, सेवाभायार आशीर्वाद। बाप कोण घबरा गो बाप म। मन क्या जोक देखन की तो तू। कोनी? हा। आणि तमार माहिती करता के जाऊ। हा। तम दर्शक, चा दर्शक कमी हो तो हमार बोलणं तमार साम ध्यान जाय लागो, रे घोळे लागो। चा म्हणजे का एकनाथ देना को शांत वे जाओ, म्हणजे किलबी मार मातो काम कोनी करो नी, है नो। तमार जतरा ध्यान रे मन विषय पटांग केता है तमेन। जिती म सटर पटर का करो छु, कारण धाऊच मारो वाळो। म्हणजे मुद्दे जारो कोनी और कारण हाऊच। ए छोरा चाय वाला। हा, निवांत देना को पिसाई गचप दो, म्हणजे मन मारवर पर जातो कोनी आरो नी मना। हा। करतानी प्यारे भाईयो, अब असो जाय तो काई लेणो देणो छेई चा, शांत बेसो। हा। हा, मुरली भाऊ 15 विषय, 10-15 मिनिट आपण टाइम रेगोच। हा। वो माहिती आपण मुद्दो मांडन जायरच। हा बा। कहा? हा। अब बाळा छ। हा बा। बाळा आयो कतेती बा? हावनी। ई बाळा आयो कतेती? कतेती आयो? हा। हा। ई बाळा वेतो तो कत? हा। आणि कतेती आयोच? आणि कुकाई लारच रात भरे मस्त केन जावा। हा, केन जावा। कहा? ई पाचमी करेर कारण महाराज। हावनी। ई पाचमी करेर कारण। हा। आज 12 वाजेन। हा। आज ब्रह्मेर लेख आणि छठी ओपर लकेन आज कपाळे पर्या। हा। केरे? बाळा रे। ए बाळा रे। हा। हा। आज याडी, हा। सारी लोक आपण गुणगान का करेरच? हावनी। 12 वाजेन ध्यान दो। हा बा। छोरा मळकीजीन हसच एकलोच। बराबर। निंदेम रियऊ। तरी निंदेम हसच। निंदेम रियऊ। हा। आखी मीचे पण मुस्को बारीक हास्य, म्हणजे हास्य दर्शको। हावनी। का के ओ टाइमेन ओर कपाळ लकन आवच का। हा। अनु शास्त्र केरो। बराबर। हा। हा। आणि ई लके करता 12 जण आज करता आपण गुणगान करेचा। हा। की हे भगवान हमारे जे बाळा आयच, हा। इन काहीतरी आचो लकी चाय, काहीतरी आचोच वई चाय। हा। हा। बराबर। करतानी, हा। अब देखा प्यारे भाईयो। हा। ई छ कत? करता ये पर मुद्दो मारतानी अब 15 मिनिट कार्यक्रम करन जायवाळा। हा। कार्यक्रम जबरदस्त, तम जतरा टाइम थांबे ओतरा मजा आयवाळा मस्त। हा, हा, म्हणजे मार हिशोबे बोलन जायवाळा म। हा। कहा दुरेती आयचा, दुरे पकेरूचा, हा। मुरली भाऊ। हावनी। रमारोच रे, का रमारोच उसी। हा। आजी वडा कत वलमारोच। वा, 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 वा। उसी जीवडा कत वलमारोच। रमरोच, रमरोच उसी। जीवाणा कते बाल मारोच। हे भगवान, वा, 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 वा। कतेर कते विय, आणि आता लायरच। हाव। बेटी मंडळीन के जाऊ। वा। तमार माहिती करता। हा, सारी लोक बेटेच कोनी? हा। ते हमार विकी भियान के ना? आपण विठ्ठल भियान पोतो ह्यो करताणी। हा, राजू चव्हाण। हा, राजू चव्हाण सामोती। हा। एक खुशी माई, हा। एक भाईन पोतो ह्यो करताणी। हा। वा, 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 वा। एक पॅक मारा ना आजू। हा। अरे हाव रे। आज एक बात के जाऊ महाराज। हा। आ तमार माहिती करता। एन समज 51 रुपया आशीर्वाद। भजनेन आयच महाराज मग। काहीतरी दिवा तर काय करता। हा। तम जन्मेन आये हो। हा। आपण आयेचा। मार एकच बात सांभळो। काही गॅरंटी पण आहे, काही गॅरंटी छे? छेनी, छेनी। हा? खोटो आव ना आवाचा, एक बात सांभळो। सांभळो। हाव। काही भरोसो? काही भरोसो छेनी, वर समाधी लियाळो जांगे। समाधी कोनी? पुन्हा लोक बोलावत न केरोच मग। आणि केरोच काय मग तू? का? हा। जे कोई लोक दारू पीते विय, हा। जे कोई पीते विय, हा। देखो, आजेती मारी एक बात सांभळो। सांभळो। आजेती दारू छोडो। छोडो। जे काय कोनी पीते होणं जो कोण पियेन सुरुवात करो। दारू छोडो कस। दारू साई मजा छेनी भाई। ए, वलटो मत बोल, लोक कुठे। वलटो कसे राय? सरळच केरोच। जर कोई दारू पीते विय, हा, तो आजेती दारू छोडो। पण दारू पियो, जे न पिये जो कोण बी पियो। छाती मोकळच महाराज होती। काजळ यानी छाती। मोकळ वेनी रे, पोकळ वे जावला। पोकळ येनी कोनी महाराज। घणे येलाचनी गोरमाटीम रातन दन काम करणू लागत बिचारणू, साटा तोडणू लाग, वावडी खोदणू लाग, खडी फोडणू लाग, सारदन हार जावच, कोळखांड पिलच बिचारून सो जावच। तू किची दारू छोडो। तार मेन काय, तारे हिशोब काय जाव? दारू पियो भिया, तमार कन नळ तो मन काल करो, मत मेन मोबाईल नाक दूच पिसा। टर पियो। दारू तू समाज सदारे ना आयची, बिगड़ा ना आयची। ये पूरो समाज बिगड़ रो, केवळ महाराज लोगुर पगेती बिगड़ रो, तू समाज घणो आछोस। हमार पगेती कोनी। हा। असो? हा बा। येर सरीक बात केदा। हा। ई केरो जको। हा। दारू पिणूच लागत। हा बा, दारू पियो। आणि मै पिऊचू। हा बा। हा। ई आबाल दारू पितो तर तमी छोडो। अब सध्या आत काढर गाडी पडी री। खरं वार जा युट्यूब पर या। खरं वात। लबाड मत बोल। हा। दारू पिणूच लागत। हा बा, दारू पियो। आणि म बी पिऊचू। हा। ई दारू न पियो तर एक मनक्यान टांग पकडेन लागत, जात्रा धुजत साळो। पण दारू कोणास? हा। ई बात कळीची। हा, दारू कोणास पियरो हाई कळीची। ई केरो तो बात बरोबर छ। हा, रे। दारू पीची आहे आणि पिणू। पण दारू कोणास? हा। प्याला पियो हरी नाम का। आख्या करो लाल। भगवानेर दारू पी। भगवानेर दारू पी, रातड चटक आकी येस्तानी पी। वोर नामेर दारू पी। तम how पियो नी रातड शिशी खपकावो छो। बापडी तमे नंगाळा सुईती घालणी तम बी खाओ नी। काय कवणा भूके सो जारे छो। करताणी। हा। अर्चना गजानन चव्हाण झिलकरीन 21 रुपया। जयश्री नितीन चव्हाण झिलकरीन 21 रुपया। विद्या दादाराव चव्हाण झिलकरीन 11 रुपया। हा। सुनीता विजय चव्हाण झिलकरीन 21 रुपया। हा। सुमनबाई मधुकर चव्हाण ई झिलकरीन 21 रुपया। पार्वतीबाई प्रेमसिंग राठोड येनु सामुती झिलकरीन 21 रुपया। पत्ताबाई प्रेमसिंग चव्हाण झिलकरीन 21 रुपया। रेणुकाबाई गोविंद महाराज चव्हाण येनु सामुती झिलकरीन 11 रुपया आशीर्वाद। बेबीबाई एकनाथ चव्हाण झिलकरी जोडीनच 21 रुपया। तारो पता कडवो। हाय, हाय। सोमाबाई संजय चव्हाण। हा। येनु सामु झिलकरीन 21 रुपया। याडी हाय नु का? बराबर छनी। मग काय किदा तुम्हाला? हा, बा, दोन छनी। दे दे आणि हमी माहिती तू का रुसणा करू। अब हानु माशी याडी नाही आहे कोण? हा, बा, दस आप दुसरी चक्रेन तो ना। बेन, आप माती निकळ जाऊ, बोल बेन, भजन। हा, बा। हा, चालतो रच। असो? हा। मजाक करू धानू काही छे। पुरुषे बँके माय तो खाते पजारे छनी हो। करण, अबे माई प्यारे भाईयो, रमरो छ का वलमरो, हुशी जीवडा कत वलमरो। हा। छ कतई। कत छ। आणि लायरच, हा, रात भर माय गुणगान करेच प्यारे भाईयो। हा। वेतो कत। हा। याडी कन तो बादे मायो। हा। हा। अंगाडी कत हेतो। हा। साधू संत लोक केरेच निराकारे ती आयो करता आणि निराकारे परक तरी साजी। हा। आणि वती धुंडन लायरच। लाव धुंडन। हा, हा। आज रात करण। भरेम लावा। रात भरेम धुंडन लाव। करण, हा। रमारोच रे वलम। हनु। ए, धन केणु भगवान। हा, हा। बोल, बोला। सारी गर्वे गोऊ समाधान। वा। ए, रमारोच रे। भाईयो, आत कत्तरी बेसेन जागात महाराज। हा रे। वात कळरेच नी, ज्ञानी लोक वे सारी। कळच, कळच सेव। का? हा। अब म नाशिकेती आयचू। हा। अब जना कोईतरी लोक केरते मन। हा। भारत गाडीम तो, हा। महाराज कलागो, लार बोरगाम तार गाडी नाम विठ्ठल महाराज बोरगामच कलागो। हा। अन कोई केर कलागो नाशिकेरो छी। हा। अब तो मार, 1 मिनिटे मार पत्तो के जाऊ। हा। 2 सेकंदे माई। हा। म कतेरो ध्यान देन सांभळो। हा। मारो जन्म मूळ बोरगाम। बोरगाम। तालुका घनसावंगी, जिल्हा जालना, ई आत मार कन। वत तार जन्म है म्हणून ओर वत गडी छ तार। बोरगाम। आंगेरो घणो बोली पडा तू। अनु छेनी तो पूरो पतो केरो, पूरो केरो। हा। वर गडी कर मत का, वत मार जन्म। हा। म मार आईर दूध पितो तो। हा बा, जना सामत दादान झेले की वर दुसर आई साऊ दादा माय। जन्म देवाळा आतच। गप रे। पोसेवाळा वतच दादा। यार बापेन बी दीच सावळा, खोटो का बोल रे? एकच। हा। पच, हा। मार आतेती हम नाशिके माई। हा। सिन्नर तालुका, हा रे। आणि वटांगडी गोरमाटीरो देवस्थान सती सामतदादा ठाणो। हा। तमेन मालूम विये कोई आई विये नाही विये। अच्छा। वो सामतदादा ठाणे पया रेन छू। हा। जे गोरमाटी देव सती माता सामतदादा बंजारारो देव छ, हा। वत मार दकान छ। छनी। वत? यार दकान छ, तम एवढी ती कोई गे, तो महाराज कन जाते जाओ, चाय पाणी पीते जाओ। हा, दुरेर पखेरू रच। दुरेर पखेरू रच। बाटी पाणी खाते जाओ। जेवण हेगो की महाराजेर दकाने परती सामान लेते जाओ। वो बात कोनी रे। यार दीदी दकान छ, काय हुशार लोक छ, एवढी सपारी खनकारे न ओवडी दकान भी चला रे। और बात कोनी? हा। एक आपण पखेरू करता केरो छू। हा बा। मार म लोक केजे प्रति केरो छू। हा बा। मार हाई गाम पण रेन म हल्ली मुक्काम आज नाशिकेती आयचू। हा। सामतदादाती वत्ती आयचू। असो ही मार पतो करता मेरे भाईयो। हा। का केरच? अवतेती लायरच। हा बा। हा, वतेती लायरच। जीवडा आरोच। हा। कतेती? हा। रामातो, रामातो आयो जी वेळा। रामातो, रामातो आयो रे। रामातो, रामातो आयो जी वेळा। हा। ए रामातो, रामातो आयो रा। रामातो, रामातो आयो जी वेळा। ए रामातो, रामातो आयो रे। रामातो, रामातो आयो जी वेळा। अरे। ए रामातो, रामातो आयो रा। हा। अब एक बात क। वा। आंगाडी तू ह्यो। हा। तू ह्यो आंगाडी, हा। अक तार छोरा ह्यो? म ह्यो। खरो क? खरो म्हणजे आंगाडी म ह्यो और बाद छोरा ये नी रे। कोनी? हा। आंगाडी छोरा ह्यो, हा। अन पस तू ह्यो छी। मन मालम छेनी बी, मार लार पिढा मत लाव। हा, म्हणजे आंगाडी बाप ये जन छोरा ये। बापेर आंग छोरा कु ये। म कोनी केरो रे। हा। हनु मार वात छे जाऊ। हा। ओ गोविंद महाराज बेटो उन वात विचार, उन मालम, उन वात वळखी। गोविंद महाराज तम परा जा, हमार मत फडाव तो तमारा बराबर पुठा। हा बनी। का? हा। आंगाडी याडी हुई बेटा ह्यो? याडी। अरे आंगाडी बेटा ह्यो। याडी हिदीच कोनी बेटा कु हेगो? अब यार याडीर वाया करन लाया तो छोरा हिदो तरी। हानु छेनी रू? हा। एन संत केच। काई? आधी जन्मले बाळ, मग जन्मली बाळाची माता। वा, वा। संत प्रमाण छ, मार मनेर खेळ छे। छेनी, छेनी। एन दुसरो कबीरदास संत क्यो आज येना। हा। कबीरदास महाराज को। काई क्यो? पहिले तो मैं जन्म्या पीछे बडा भाई, धाम धूम से पिता जन्मे पीछे मोरी माई। वा, वा, वा। हा। बराबर। पहिले तो मैं जन्म्या कच। हा। आंगाडी म ह्यो। पहिले तो मैं जन्म्या, हा। पीछे बडा भाई, बादे मोटो भाई। हा। धाम धूम से पिता जन्मे पीछे मोरी माई। वा। शेवटी याडी ही कच। बराबर। पण तू खोटो का पाडो? मन काई मालम छेनी, म वाचोच कोनी न्यू। हायनो घोळचू। अन हाय जीव हायनो आरोचा। हायनो आरोच काय? हा। ई वात हायनो आवच। हा। करतानी। ए कहा? रामातो, रामातो आयो जी वेळा। रामातो, रामातो आयो रे। रामातो, रामातो आयो जी वेळा। ए रामातो, रामातो आयो रा। कत कत किदो रे मुकाम। वा भाई वो। धीरे धीरे आयो रे चालन। वा। ए रामातो, रामातो आयो जी वेळा। रामातो, रामातो आयो रे। रामातो, रामातो आयो जी वेळा। वा। ए रामातो, रामातो आयो रा। कत कत किदो रे मुकाम। वा। हा, धीरे धीरे आयो चालन। वा, वा। कत वेतोन कत कत करता, म्हणजे कहा? हा। ध्यान दो, मन नाशिकेती आयो। हा। वाटेन मन औरंगाबाद लागो। बराबर। वैजापूर लागो, लासूर लागो, औरंगाबाद लागो, जालना लागो, या ती मंठा लागो, हा। आणि वर नंतर येर नंतर या फाटा लागते बाद आता आयच। हा। जू, ई आयो पण कतेती आयो? हा। कुकरन आयो? हा। कतराक टाइम लागो महाराज? हा। हा, येन हुशी केमेलच महाराज। हा। करता हमार मालताबाई विठ्ठल चव्हाण, ये दादी सामुती, हा, ये भजन 101 रुपया। हा। प्रतीक संतोष राठोड, येनो सामुती 21 रुपया आशीर्वाद। धन्यवाद, सेवाभायार आशीर्वाद। हा। हा, एक, लगेच, लगेच। ई बात आहे, ठीक छ, लगेच। ठीक छ। करतानी हमार, ये भजन बदल हमार राहुल विठ्ठल चव्हाण, बाळारो मोटो पप्पा येनो सामुती 51 रुपया, शीतल राहुल चव्हाण, मोट मम्मी येनो सामुती 51 रुपया, राजू हीरा चव्हाण 51 रुपया, कुलदीप विकास जाधव 21 रुपया आणि दिलीप विकास जाधव येनो सामुती 21 रुपया आशीर्वाद। धन्यवाद, सेवाभायार आशीर्वाद, सती सामंतार आशीर्वाद। ठीक छ। प्यारे भाइयो, अब टाइम है, तो पण 5 मिनिट उरकालो छु। बस नेक्स्ट टाइम 5 मिनिट कमी बोललो। वा, वा, वा। अब याडी इच्छा वेगीच। कोणसो? आणि गीत घणो व्हायरल ह्यो मारो। वा, वा, वा। मग नवीन काढो तो। हा वे। वीरा कडक वंजाव रे तावडो तावडो छ। ई सावित्रा जोडे बोल मेलो। बोल मेलो। हा। हा वे। आणि ई वात आता बेसची बाद माय वाट पण आप बोल बता दो छु। हा, ये मजा आवच छु। हा वे। आध्यात्मिक माई। हा? हा। कहा? आध्यात्मिक गीत याडीन कळ, याडीन कळ, आध्यात्मिक भजन ये बापून कळ। लेंगी माय आध्यात्मिक छ, हा। ये याडी गीते माय आध्यात्मिक छ। हा। करतानी एक याडी केमेली छ। हा। आणि अब हमार फरमाईश आई करतानी। हा। ओ बाई करता अतरा एक गीत बोल दूचू। हा। आणि मार टाइम थांबेल प्यारे भाईयो। हा। अतिविषय कडरतन छे ना, कत्ती आय, कोय शांग बोले दो आज, हानु काई छेचा। हा। करा ना? हा। वीरा कडक उंदाळो रे तावडो छ। हा। वीरा कडक उंदाळो रे तावडो छ। वीरा कडक उंदाळो रे तावडो छ। वीरा कडक उंदाळो रे तावडो छ। वीरा 12 मासारो मारो भुरिया छ। वा भाई बोल। वीरा 12 मासारो मारो भुरिया छ। वीरा 12 मासारो मारो भुरिया छ। वीरा 12 मासारो मारो भुरियो छ। वीरा घालू का मेलू रे सासरो छ। वा वा। वीरा घालू का मेलू रे सासरो छ। वीरा घालू का मेलू रे सासरो छ। हा, हा, हा। वीरा घालू का मेलू रे सासरो छ। हेल बाई घालतानी आदो यांग मायरो छ। वाजे। हा। बाई घालतानी आदो ए मायरो छ। बाई घालतानी आदो ए मायरो छ। अरे। बाई घालतानी आदो ए मायरो छ। आहो। ये चारी बाई नाची, होत होत बेटी नाचरी जो बा। बेटी बेटी हात हालापेक्षा शेवटी शेन रमाडन जाऊच। हा, शेन रमाड। शेन। हा। आजी ध्यान दो। हा। मार कार्यक्रम मार देशेम देखो महाराज। हा। शेवटेन कार्यक्रम जर वेजाय, हा। जे बी याडी भेन शेन तमेन रमाडतानी बादेम जाऊचू आत्तीम। हा। हा? कहा? येथे नाचता नाचता कळाला देवाचा पितांबर। वा, वा। ये जागेपर या। बरोबर। आत भगवानेर पितांबर को आत नाचले ना, ई जागाच। हा, बा। डीजे कोनी? हा। वत काही छेनी। वत तो घणी नाच बापू। डीजे मनक्या कमी नाचरे, बापडी ज्यादा नाचरे। हाव। कोनी? आत आचेच। हाव। यात सेवाई मंजना मूळ ईच केरतो। हाव, नंबर 1 केर तांडो छी। येन टेन्शन छी। हा। आत कलागो सेवा घणच करच कलागो। घण सेवा। मन केरतो।